बोलिए राजा रामचंद्र की जय। संगवारी रे, ए मोर भैया गा। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। पिंजरा के 10 दरवाजा, पिंजरा के 10 दरवाजा, बिना खोले खुल जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। तोर जिनगानी चार दिनिया खेलौना रे, हाँस ले बिहनिया राजा, सांझ कुन रोना रे। हाँस ले बिहनिया राजा, सांझ कुन रोना रे। तोर जिनगानी चार दिनिया खेलौना रे, हाँस ले बिहनिया राजा, सांझ किन रोना रे। हाँस ले बिहनिया राजा, सांझ किन रोना रे। ओते ले बेरा होए, ओते ले बेरा होए हो, ओते ले बेरा होए, ओते ले बेरा होए, अउ बुड़ती मा बुड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। महल अटारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा। महल अटारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा, संगी संगवारी तोरे सब छूट जाही गा। जिनगी के जोरे नाता, जिनगी के जोरे नाता हो, जिनगी के जोरे नाता, जिनगी के जोरे नाता, एक पल मा टूट जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही जी चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। राम गा ले हो राम गा ले, राम गा ले हो राम गा ले, राम गा ले, राम गा ले, गा ले गा, जीवन के मुक्ति बना ले। राम गा ले, राम गा ले, गा ले गा, जीवन के मुक्ति बना ले। चोला नहीं तो मिले दोबारा, काया नहीं तो मिले दोबारा, ओ चोला नहीं तो मिले दोबारा, काया नहीं तो मिले दोबारा, जाए के रद्दा बना ले। राम गा ले, राम गा ले, राम गा ले हो राम गा ले, राम गा ले हो राम गा ले, राम गा ले, राम गा ले, गा ले गा, जीवन के मुक्ति बना ले। राम गा ले, राम गा ले, गा ले गा, जीवन के मुक्ति बना ले, जीवन के मुक्ति बना ले, जीवन के मुक्ति बना ले। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। और मॉनिटर बढ़ा। तो वास्तव में ईश्वर हे तो हम सबके मितान हे गा, सुग्रीव भर के थोड़े जी। भगवान ह सबके मितान हे। हव, बुद्धि मित्र परदेश में, घर में नारी पवित्र, भूख मित्र रोगी दवा, तो मरे धर्म हे मित्र। परदेश जात हस त तोर बर बुद्धि ह मितान हे, घर में सती नारी ह मितान हे, रोगी बर, बीमारहा बर दवाई बूटी ह मितान हे। अउ ये जीव बर ईश्वर ह मितान हे, धर्म ह मितान हे। वही सच्चा साथी हे, बाकी सब धोखा हे। काबर ये संसार हे न गा, ये संसार में जो भी दिखत हे, टूट जही, फूट जही, टूटे फूटे ल बाँच जही, तेन ह छूट जही। तोर संग में आए न तोर संग में जाए। अउ वो ईश्वर ह, परमात्मा ह, न कभी टूटे, न फूटे, न छूटे। हमर अउ ईश्वर के जो संबंध हे, जन्म जन्मांतर के हे सजना। अनादिकाल से हम वो मित्र से अलग हो जाथन। ईश्वर अंश जीव अविनाशी। अपन कर्म के अनुसार हम वो मितान से अलग हो जाथन, दुनिया में आके नाना प्रकार के दुख ल, संकट ल भोगत रथन, हे नी? तो हमर दुख ल, संकट ल हरने वाला ईश्वर हे, परमात्मा हे। ये बात ल जानते हुए भी हम संसार में भटकत हन। ओकरे सेती कहिथे कि वाह रे मूरख मानव, मोला काबर दगा म डारे, अउ तोर भजन ल करिहाँ कहिके जियत लबारी मारे। ठाढ़े लबारी मार देन हमन भगवान करा। 9 महीना ले माँ के गर्भ में मल मूत्र म सनाए रहे, तरी मूड़ ऊपर गोड़ चमगेदरी कर टंगाए रहे। उही समय रो रो के मोला तैं फरियाद करे, अउ ये नरक ले मोला निकाल कहिके रात दिन तैं याद करे। दुनिया म तोर भजन करहूँ कहिके करे रहे वादा, अब पिंजरा ले तोला निकाल देंव तब बदल गे तोर इरादा। कहाँ आए, कहाँ आए कहिके चिल्ला चिल्ला के रोए, अउ दाई के जूड़ कोरा में फसर फसर सोए। दुनिया ला देख के निचट ते चौंधिया गे जी, माया मोह में फंस गिस मनवा, अउ भगवान ला तैं भुला गे जी। तो वास्तव में हम वो मित्र ला भूल जथन जो हमर सच्चा हितैषी हे, सच्चा हमर दुख हरने वाला हे, तौने ल हमन भुला जथन गा। जिन तन दियो ताहि बिसरायो, ऐसो नमक हरामी। एकर ले भला नमक हरामी बेईमानी अउ का हे, बता तो भला। का करही कहिके भेजे रहेंव, कामा तैं भुला गे रे। बड़ा भागियों कहिके मर गे, नोहरहा के तन ला पा गे रे। मनखे तन ला पा गे कहिके करे तैं गुमान, नमक खा के नमक हराम हो गे रे बेईमान। अतेक सुंदर काया देंव, एला धो के बने उजराही कहिके, का जाना एमे आनी बानी के करिया कलंक लगाही कहिके, हे नी? रामचरित मानस सागर बनाए, बने इहाँ गोता लगाही कहिके, मैं का जानव माया मोह में जाके तोला झपाही कहिके, ज्ञान के मीठा फल बनाए, खा के एला तरही कहिके, मैं का जानव माया मोह के गोहिल खा के मरही कहिके। आनी बानी के भोजन बनाए, महूँ ल भोग लगाही कहिके, मैं का जानव मोरे ल खा के मुही ल टूहूँ बताही कहिके। तो भजन बिना पशु बन के जिए तो जीना हे बेकार, वाह रे मूरख मानव तोला बार बार धिक्कार। हे नी? तो अभी भी वक्त हे, यहाँ वहाँ झन भाग, भागे बर हे तो सुग्रीव सही भगवान के चरण डहर भाग अउ जाके ओकर चरण ला धर ले। तुलसी जी बढ़िया चौपाई लिखे हे, का लिखे हे? जइसे ढंग ले मछली हे तन लबालब सरोवर भरे हे, त मछली के जिनगानी में कोई प्रकार के बाधा नहीं रहे। सुखी मीन जे नीर अगाधा, जिमि हरि सरन न एकहु बाधा। सरोवर में लबालब पानी भरे हे तो मछली बड़ा निर्भय होकर के जिंदगी जीथे, सुखपूर्वक, कोई प्रकार के बाधा ओकर जीवन में नहीं रहे। अउ उही पानी अटाय ल धर लेथे नहीं, तहन मछली के संकट ह बाढ़ जथे। काबर पानी कम होथे तहन रोंठ रोंठ मछरी मन छोटे मन ल खा देथे, लील देथे, ये ओकर संकट आय नहीं। अब पानी कम होही तहन सूर्य के गर्मी में गरम हो जाथे, कतको ह तो गर्मी में अइंठ के मर जाथे। पानी कम होही तहन मतला जाथे जी चहल पहल में मछली मन, त कतको मछली गंदा पानी पी के मर जाथे। कतको ल त मछुआरा मन अपन जाल में फंसा डारथे, कतको ल त कोकड़ा मन बीन डारथे, कतको मन लद्दी में सटक के मर जाथे। कमती बाधा हे, पानी अटई तहन अब्बड़ बाधा मछली के जीवन में। दूसर जीव जंतु ह पानी बिना घलो जी जाथे, केकरा, घोंघी ह, सांप डेड़ू ह, सुक्खा म रह जाथे, लेकिन मछली नहीं रह सके। मछली के जिनगानी तो पानी च हरे गा। त सुखी मीन जे नीर अगाधा, अगाध जल राशि भरे हे तब मछली सुखी रथे। वइसने ढंग ले ये जीव घलो भगवान के शरण में रथे न तभे सुखी रथे। जिमि हरि शरण न एको बाधा, भगवान के शरण में जाते ही ये जीव के जीवन के बाधा हे तउन दूर हो जाथे, ईश्वर दूर कर देथे। सुग्रीव यदि चरण में त ओकर जीवन के बाधा दूर कर देथे। सज्जनों, अउ विभीषण भगवान के शरण में त ओकर जीवन के बाधा ला दूर कर दिस। अतएव अनेक कइयो प्रमाण हे, तोर जावत देरी हे भगवान के शरण में, तोर संकट ल दूर करत देरी नइ हे। यही भाव के संग आओ, एक अंतिम भजन के संग वाणी ल विराम देबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। कतका दिन ले घूमत रहिबे दुनिया के हाट में, अरे कतका दिन ले किंदरत रहिबे बारा बानी बाट में, कतका दिन ले अरझे रहिबे 80 अउ 60 में, कतका दिन ले सोबे राजा ये लकड़ी के खाट में। अब का बचे हवे तोर तन के सरहा ठाठ में, अजी अब का बचे हवे तोर तन के सरहा ठाठ में। चलो चलो संगी अब तो सत्संग के घाट में। अरे चलो चलो भैया अब तो भक्ति के घाट में। मन के मैला धुल जाए मानस गंगा में, मन के मैला धुल जाए मानस गंगा में। प्रेम से तैं नहा ले भैया रे, प्रेम से तैं नहा ले भैया रे। मन के मैला धुल जाए मानस गंगा में, मन के मैला धुल जाए मानस गंगा में। प्रेम से तैं नहा ले भैया रे, प्रेम से तैं नहा ले भैया रे।